आप जम्मो संगवारी मन ला हमर राधा कृष्ण CG 06 चैनल में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये बेटी, ले हमन जात हन, ये दे लइका के बने ख्याल रखबे। ये दे कान नाक ला बने तोप दे रहिबे। ये वो, ओए। कुछु तुहू चेता दे रहा तुहर नतनीन ला, बेटी ला। देख नोनी, बने लगा के रबे, लोग लइका ला बने तोप थाप के राखबे ना, वो कपड़ा में लपट दे रबे। अउ? हवा पही तो। ले जा। अच्छे से रखना, ठंड के दिन है, स्वेटर वेटर पहना देना, टोपी लगा देना, समझ गए? और आप भी ना ज्यादा ठंडा उंडा पानी की यूज मत करना, ठीक? ये वो, कैसे बैग में भर देबे लइका ल कहत हस? या तो कैसे? ओसना नहीं कहे वो, छोटे वाला मच्छरदानी लेथे ना, तेमा लइका गद्दा लगे रथे, तेमा सुता देबे, अउ मच्छर झन चाबे का कैसे चैन ला लगा देथे कहिथे वो, ओसना नहीं कहे। ले चल। ले चला, चला हमन। ले बेटी बढ़िया रहिहा ना। हाँ दाई। दाऊ। हाँ जी। ये बच्चा ला पकड़ाओ, मैं थोड़ा से पानी लेके आवत हूँ। चल ठीक है। हम तेरे शहर में आए हैं। जाथंव, आज 4 दिन कि 5 दिन के बाद वापस आत हंव करके बोले रहेंव, लेकिन आज पूरा साल भर बीत गे। मोर पत्नी न जाने घर में का करत होही, कइसे करत होही। अइसे सुविधा असुविधा में पर गेंव, अइसे मजबूरी में फंस गेंव, ताकि मैं घर वापस लहुट नहीं पाएंव। मोर पत्नी मोर इंतजार करत हे या का करत हे, कइसे करत हे, चल के देखना चाहिए कि मोर पत्नी के हालत का हे। मेरा मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ? सुबह होटल पे मुझे जाना कहाँ है, कहाँ? हमको एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हे भगवान, अइसे अचानक मोला प्यास लगत हे। एक तो आज खाना तक खाए नहीं हंव, अउ ये अचानक के रस्ता में प्यास लगत हे। कोई जगह पानी मिलतिस तो पानी पी लेतेंव, अइसे मोर जीव छूटत हे प्यास के बिना। चल, कोई जगह पानी मिलही या तो कोई ला मांग के पानी तो पीना पड़ही, अउ ये जीव ला बचाना पड़ही। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हमको एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। अरे, शायद लगथे कोई बाल्टी में पानी लेकर के जावत हे, इही ले पानी मांग लेतेंव अउ अपन ये प्यास ला बुझा लेतेंव, ये जीव ला बचा लेतेंव, तो बहुत अच्छा होतिस। ए वो, अरे, थोड़ा पानी पिला देते का? ये मोर जीव छूट रहिथे, कम से कम पानी पिला के मोर जान ला बचा देते तो बहुत अच्छा होतिस। अरे, कोन आवाज लगावत हे अउ पानी बिना तड़फत हवे? ओला मैं पानी पिला के ओकर जान ला मैं बचा देथंव। हाँ, ये प्यासा ला पानी पिया के ये जीव ला बचा देते तो तोर बहुत धन्य होतिस। थोड़ा से पानी पिला दो ना। मैं पानी पिलावत हंव। ले जी, आप मन ला प्यास लागत हे तो पानी पी लो। ओ हो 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 हो। तैं मोला छोड़ के इतना दिन तक कहाँ चले गे रहे जी? अरे तुम्हरे में मैं कइसे का से का बन गे हवंव। नहीं रवीना, रो मत। अरे, मोरो मजबूरी, मोरो कुछ कारण ला समझबे तब तो रवीना। अइसे हालत में साल भर बिताए हंव, कुछ बता नहीं सकंव। पगली, मैं तोर याद में एक एक पल मरत रहेंव, एक एक पल रोवत रहेंव, एक एक पल जियत रहेंव रवीना। देखो ना, मोर हालत कइसे हो गे हवे। अरे, आप मन मोला छोड़ के चले गे रहे हो, मैं एक एक दाना के लिए तड़फत रहे हंव। अरे मोर गरीबा, मोर पति देव कब आही कहिके तुंहर इंतजार करत रहेंव, लेकिन आज पा गेंव। रवीना, रो मत। आज के बाद ए गरीबा तोला जिंदगी भर कभी छोड़ के नहीं जाए। सचमुच में आज के बाद मोला छोड़ के कहीं नहीं जाहू जी। नहीं जाऊँ। अरे अगर जाना चाहू तो साथ में मोला लेके चले जाहू। हाँ रवीना। मैं ये दुनिया में अकेली रह नहीं सकंव। हाँ जी। कहीं भी जाहूँ तो तोला मैं अपन साथ में लेके जाहूँ, लेकिन तैं अच्छा तो हस रवीना, बने तो हस? सुनत हो का, आप मन आ गेव ना, तो मैं अच्छा हो गेंव। मैं सारी दुख ला, सारी दर्द ला भुला गेंव आप मन ला देख के। लेकिन रवीना, हाँ। मोर घर तो वो छेव पारा में हे, लेकिन ये बीच बस्ती में तैं कैसे पानी बोह के चलत हस? नहीं जी। फूलों के कलियों में हाँ रवीना। चांद के मोला मोर जवाब चाहिए। तैं मोला जवाब दे रवीना, जवाब दे। तेरे बिना कुछ कहीं ना, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। अरे, मैं कतना ठोकर खाए हवंव अउ कतना दर्द सहे हवंव जी। अरे, एक एक दाना के लिए तड़पत रहेंव मैं। अउ अतका दिन मोर जीवन ल, आप मन ल देखे बर जिंदा भी रहेंव। ओ साथी रे। अरे, अइसे दाना बर तड़पेंव तो मोला तक जगह जगह भीख मांगे ला पड़िस हवय। नहीं रवीना। अब क्या जीना। बस कर। अब ये दिल ला ज्यादा झन जला, ज्यादा मत बोल। अब आखिर में मैं दाऊ इहाँ नौकरानी बन के रहेंव। अउ आज तक उहीं भी हवंव। पानी खंगे ना तो पानी ले बर आए रहे हवंव। बेकार हे ये मोर जिंदगी। आज तोर पति रहते हुए भी तैं पराई के घर में जाके काम करत हस रवीना। ओ। धिक्कार हे मोर जिंदगी ला, धिक्कार हे। आज के बाद अइसे दुख हम नहीं सहन। अरे कोनो तरफ जाबो तो साथ में चलबो। हाँ, रवीना। लेकिन अभी घर चलव, ओकर बाद में जो भी बोलना हे, सब कुछ हमन गोठिया लेबो। चल रवीना, आज के बाद मैं तोला कहीं छोड़ के नहीं जाऊं। चल, घर चलबो, घर। तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, अनजाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं। चलो। तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है यह बंधन अनजाना। तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना। अजी। का बात हे रवीना? आप मन इही जगह ठहरो, मैं अंदर जावत हूँ अउ घर के चाबी ला लेके आवत हूँ। ठीक है, लेकिन जल्दी आबे, प्यास अउ भूख में मोर जीव छूटत हे। जल्दी आबे ना। हाँ तो जी। खाना बनाबे तो मैं खाना खाहूँ। मैं जल्दी से आवत हूँ जी। जाओ। दाऊ। हाँ जी। अब मैं अपन घर जाना चाहत हूँ दाऊ। मोर पति गरीबा आगे हवे, अब मोला ले बर आगे हवे। अब मैं घर जाना चाहत हूँ। ए बच्चा ला मोला दे दे, मैं अपन घर चले जाहूँ। अतना दिन तक रहे हूँ, अब मैं घर चले जाहूँ। रवीना, ये ते काय बोलत हस? ते बोलथस कि मैं अपन घर जाहूँ करके। हे रवीना, ते घर जाना चाहत हस ना, तो ते चल जा, लेकिन ये बच्चा तो मोर हरे ना। ये का बोलथो दाऊ? अरे हाँ। नहीं दाऊ, ये बच्चा अपन माँ के बिना रह नहीं सके। अरे बहुत देरी हो गे, रवीना तुरंत आत हूँ करके बोले रहिस, लेकिन अभी तक रवीना के पता नहीं है। चल, ओकर बहाने दाऊ जी से मोर मुलाकात भी हो जाही। दाऊ जी के घर के अंदर चलत हूँ। चल। ए का बोलथो दाऊ, ये बच्चा मोर ए। अरे ये मोर प्यार के निशानी है। आवाज। तुमन ये बच्चा ला मोर से अलग करना चाहत हो? दे दे दाऊ, ये मोर। ए रवीना। ओ। अरे, ए रवीना। मैं बोले ना कि बच्चा मोर ए तो बच्चा मोर ए। नहीं, अइसे नन्ही से बच्चा ला अपन माँ से अलग करना चाहत हस दाऊ? नहीं दाऊ, ये बच्चा मोर ए। अरे, मैं बोला था ना कि बच्चा मोर ए तो बच्चा मोर ए। नहीं दाऊ, इसे छोड़ दे दाऊ, ये बच्चा मोर ए दाऊ, एला छोड़ दे दाऊ। अरे रवीना। नहीं। अरे मैं बोला था ना कि बच्चा मोर ए। रवीना, ये सब मैं का देखत हूँ रवीना? तैं मोला बोले हस कि चाबी लेकर के आवत हूँ, घर जाबो करके। अब ये सब लड़ाई झगड़ा, ये सब का है सपना? ये सब मोर जिंदगी में काबर सब आत है सपना में, समझ नहीं पात हूँ। नहीं जी, ये बच्चा मोर ए। अरे हमर दोनों झन के प्यार के निशानी है। हाँ सपना, तो तोला तो घर चलना चाहिए ना। ये लड़ाई झगड़ा, ये सब का है? ये बच्चा के बिना मैं कैसे घर चले जाहूँ? अरे एला अपन कोख में 9 महीना तक रखे हवं। अउ ये ना, ए लइका ला अपन रखना चाहत हे अउ फंसाना चाहत हे हमन दोनों झन ला। का? हाँ। हाँ जी। तो का करबो? ये गरीब के हालत का होही? ये गरीब के दुनिया में कोई नहीं है रवीना। नहीं जी, सुनत हो का? हाँ। अगर हमन यहाँ से लइका ला पकड़ के चल देबो ना, हाँ रवीना। तो ये दाऊ, अरे बड़े आदमी है, वो कुछ भी कर सकथे, हमन ला फांसी भी दिवा सकथे दोनों झन ला। हाँ रवीना, सही बात है। अगर हमन मर जाबो तो ये बच्चा के का हालत रही? तेकर ले ऐसे करो, हमन यहाँ से भाग के नहीं जावन। हाँ रवीना, कैसे करबो? सुनत हो का, ये गांव के सरपंच मेंबर कटवार ला बुला के लावा, वो जैसन नियाव करही, वइसने हमन सुनबो, यहाँ से जाबो। ठीक है रवीना, तैं चिंता मत कर, यहीं रुक, मैं जावत हूँ गांव में जितना मोर दाई ददा हवे, सब झन ला, सरपंच, पटेल, कोटवार, सब ला लेकर के मैं तुरंत आवत हूँ, तैं यहीं रुक। ठीक है जी। चल, चल। अरे, गांव में जब मैं गरीब गुजारा करके जिंदगी बितावत हूँ, तो गांव में जितना है, सब नर नारी मोर दाई बाप है, सब मोला अपन बेटा बतौर मानथे। कोटवार चाचा के यहाँ जात हूँ, जितना मोर तकलीफ है, सब ला मैं बताहूँ, वही मोर दुख ला निवारण कर सकथे। चलो। लइका ला देखे जाबो कहिथव वो। लइका ला? लइका ला देखे जातेन कहिथव। चल, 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 चल। चाचा, हाँ? कहाँ जात हो तुमन? या। ये बेटा। पाँव परत हँव चाचा। खुश रहो, खुश रहो। ये बेटा, बने, पाँव परत हँव। खुश रह, खुश रह। बने, बने बेटा। बड़ दिन के बाद दिखत हस गा। बने तो हों दाई, लेकिन मोर तकलीफ कभू जिंदगी में नहीं छोड़िस मोला। का होगे बेटा? आज साल भर के बाद घर लौटत हँव, तब मोर तकलीफ अउ बढ़ गे। मोर पत्नी तकलीफ में परे हवे। चाचा, वापस आत रहेंव घर, त नल के पास मा भेटेंव बीच बस्ती मा मोर पत्नी रवीना ला। अच्छा। पानी लेकर के घर जावत रहिस हे। हाँ। मोला प्यास लगत रहिस हे, पानी मांगे हंव, मैं तो पहचानत भी नहीं रहेंव। हाँ। जब ओकर चेहरा ला देखे हंव, तब पहचान पाए हंव। अच्छा। तब बोले हंव, "चल घर जाबो।" त रवीना बोलथे, "मैं दाऊ जी के यहाँ काम करत हंव, भूखा प्यासा दिन ल बहुत दिन तक बिता देखे हंव, लेकिन नहीं बिता पाए। एकर सेती दाऊ जी के यहाँ काम करत हंव, तब मैं चाबी लेकर के आवत हंव, त घर जाबो।" अच्छा। जब रवीना मोला छोड़ के दाऊ जी के घर चल दिस, मैं अपन विचार करे हंव कि कम से कम दाऊ जी से मोर मुलाकात हो जाही, कम से कम ओकर दर्शन हो जाही। हाँ, हाँ। अइसे कहिके ओकर घर ले पहुंचे हंव, हाँ। तब मोर पत्नी रवीना अउ दाऊ जी के बीच में दोनों लड़ाई झगड़ा चलत रहिस हे। कैसे? दाऊ जी बोलथे, "बच्चा मोर हे।" हाँ? रवीना बोलथे कि बच्चा मोर हे। हाँ। मैं बड़ा तकलीफ में फंस गे हंव। ये वो, ये वही रवीना नोनी हरे, जेकर हमन डिलीवरी करवाए बर वो पायल मैडम ला बुलाए रहे हन। हाँ, हाँ, हाँ। ये तो वही नोनी के बात हे। तो वो लइका ला देखे बर हमन जात हन। हमन जात हन बेटा, वही लइका ला देखे ला। हाँ। तो चाचा, तुमन तो मोर दाई ददा सब कुछ हव, मोला बचपन से जानथव। हाँ। ये लइका ला, अउ मोर पत्नी ला दाऊ जी से मोला दिला दो, मैं आप मन के सदा आभारी रहूं। तोर आँख म आंसू मत आन दे बेटा, हमन जाबो, तोर तकलीफ के निवारण हमन करबो। चला जाबो हो। चलो, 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 चाचा। ए, गऊ। ए, क्या बात है कोटवार? या, गऊ। अरे हाँ। कैसे, बताओ? मीटिंग आए हैं। अच्छा, मीटिंग आए हो? कोतवाल, ओए। मैं वो नोनी जी करा ले मिल के आत हंव। हाँ, बोला, बोला, बोला। ये बेटी, ए बेटी, बने बने हस ओ? बढ़िया हे लइका हा? मस्त हे रे। हाँ, बने हे। अब बने भोगात हे। हाँ। कैसे बेटा? का बात हे तेला बता तो तेहा। दाई, एक सवाल के मोला जवाब चाहिए। का बात हे बता ना बेटा। मोर घर तो जानत हस, एके कमरा हे। हाँ। आगे हर अंगना हे, पीछे हर बारी साइड हे। तो मोर घर के अंगना ला गड्ढा खोद के रखिया के पेड़ लगाए हंव दाई। हाँ। ओ रखिया के नार ह मोर छानी ऊपर में चल दिस। अब पूरा छानी भर घूम गे। ओकर बाद जब जगह नहीं होइस, तो मोर पड़ोसी के छानी में जा करके ओ नार म रखिया फर गे हे। तो ओ रखिया मोर हे धुन मोर पड़ोसी के हे, एला मैं जानना चाहत हंव। सुनत हस ओ? का कहत हे, सुनत हस ओ दाऊ बेटा हा? का कहत हे? घर के दुआरिया ला गड्ढा खने मैं कहत हे। हाँ, हाँ, हाँ। ओमा लगा डरे रखिया के बीज। हाँ। ओ रखिया हा मोर छानी म गौत गौत के रहि गे। हाँ। अब पड़ोसी के छानी में जाके एक ठे लोवा धर डरिस। अच्छा। त ओ लोवा ह पड़ोसी के कि मोर ए कहत हे। पर ओ लोवा ह एकर ए वो, पड़ोसी मन ला लालच रहिथे, एक आध ठन रखिया ला महू ला दे देतिस, त महू बरी बना लेतेंव कथे। लेकिन जे जगाए रहिथे, ओकरे फल होथे। ओ रखिया के फर हे बाबू। हाँ चाचा। तोरे च बेटा। मोरे ना? हाँ, तोरे बेटा। इही बात ला मैं सुनना चाहत रहे हंव, तो दाऊ जी से ले पूछो। एकरो बात हे, सच बात हे। सच बात नहीं कहा, वो सच बात हे कहिथे। हाँ, उसने। का बात हे? तेला एक जगह पूछा। कैसे गऊ? हाँ, कोटवार। ओ गरीबा कहत हे ते बात हे। हाँ। हाँ, बता। सुनत हस कोटवार? हाँ। अरे बाहिर में परे छुथिया हाड़ी। हाँ। समझे कि नहीं? हाँ। अरे बाहिर में परे रहिस छुथिया के हाड़ी। हाँ। ओला ला के मस्त में धो मांज के हाँ। खीर बनाए। हाँ। ओला मैं खाहूं कि गाँव वाला खिलाहूं कोटवार? सुनत हव? आगी लगे बंजर पड़े कहिथे, अइसने अइसने दाऊ मन के गोठ ला मैं सहन नइ होवय। अतेक बड़े गांव के दाऊ का हाथ लगाय। वो तिहार बार के छुथिया मड़की रहिथे, छुही छिचाय रहिथे, ठुठी बहरी ला बोज के बाहर म फेंके रहिथे। ओने ला लेके आए हंव कथे, ओला धो मांज के ओमा मैं जेवन बनाए हंव कथे। देखत हस, एला अउ आने कुछु नइ मिले होइस ओ, बना डरे हस, त तैं खा ले। एकरो बात हे, सत्य बात हे। सच बात नइ कहय, सच बात कहिथे। ए बेटी, का बात हे ते, तैं बता बेटी, तोरे बात सही हे। सुनत दाई। का बात हे बेटी? दूध तो मोरेच हवय ना। मतारी के धर्म होथे बेटी। अरे दुहना भी मोरेच हे। हाँ। अउ पड़ोसी इहाँ से थोड़ा से चावल लाने हंव। अउ दही बनाए हंव, ओमे लेवना जो निकलिस ना, ओ मोरे के पड़ोसी इहाँ के हे। सुनत हस कोतवाल, काय कहत हे? क्या बोलता है? ये दूध ह मोरेच कहत हे। हाँ। ओ मतारी के धर्म होथे। होथे। आ दुहना मोरेच कहत हे। हाँ। पड़ोसी घला तक जावा ला के दही बना के लेवना निकाल डरे। हाँ। त ओ लेवना मोरे के पड़ोसी के कहत हे। पर ओ ह लेवना ह एकर ए, काबर? पड़ोसी घला तक मांगे के लाय ला दही जमोथे, त दही ह पड़ोसी के नइ होवय। ओ ह तोरेच बेटी, ओ ह तोरेच। एकरो बात ह सत्य बात हे। सच बात हे कहिथे या। चाचा, ओए। रखिया के पेड़ कहाँ हे जानथस? हाँ। रखिया के पेड़ जो हे, ये रवीना हरे। ये दे बेटी हरे। अच्छा, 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 हाँ। अउ रखिया के फर कहाँ हे जानथस? ये दे दादू हरे। ये पकड़े हे ती हरे। उड्डू, उड्डू। हाँ, हाँ। तो इही रखिया के पेड़ के फर ला हाँ। दाऊ जी लेना चाहत हे। हाँ। एकर सेती मैं बोलत हंव, कइसे में ये बच्चा ओकर होही? ये कोतवाल। हाँ। बहार में छुट्टी हांड़ी पाए कहत हे ना? हाँ। ते ये दे, ये बेटी हरे। हाँ, हाँ। अउ जो मैं वो एहे बना हे खीर कहत हे, ते ये लइका हरे। हाँ, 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 हाँ। साला बेटा। सुनत हे या? का तो रे? साले लइका ला मोरे कथस। थू, थू। साले। कइसे लइका ह तोर होही? हाँ? साले, लइका तोर हे? ए भगवान! साले। या दाई, या दाई, हाय दाई, कत्ती दिला देखथस का कुरहा? एती आ, एती आ, हाय दाई, ले तो फूंको दे तारा। मलो, ये दे, इसने मारथे कोनो ला? मारे? ओला मारे त मारे, मोला काबर मारथस? तोला नहीं मारे बा? तोला काबर मारथंव कहत हंव? ए दाऊ। ते फिर आवत हे। ये कोटवार, काबर मार मार के अल्लर कर देथस यार मोला? अल्लर? त? मार के तोला भौजी बनाबो बिहने। ए चाचा, ओए। मैं दाऊ जी से ये पूछना चाहत हंव, हाँ। बच्चा ला का हिसाब से मोरे कहत हे? काबर? हाँ। मैं जोन टाइम घर ले काम करे बर बाहर निकल के जात रहे हंव, हाँ। तब मोर पत्नी मोर से बोले रहिस हे रवीना, हाँ। कि जब बाहर काम करे बर जात हव, तब मोर बर आमा अमली लींबू के खट्टा लेकर के आहू करके। अच्छा। हाँ। ओए। कइसे? त ओ नोनी ह मंगाय रहिस का अमली, लींबू? ये वो दिन के बात ह मोला सुरता आगे गुड्डू के पापा। कते दिन के? जब बड़े गुड्डू ला मैं पेट म रहे ना, हाँ। त 2-3 महीना हो रहिसे। हाँ। उल्टी के मारे मोला खाना पीना कुछु अच्छा नइ सुहावय। हाँ, हाँ। खट्टा खट्टा खाए के भारी मन लगय। काकरो घर म पेल के, हाँ। अटर्रा ल टोर के ले आंव, हाँ। काकरो घर म अमली लेके आ जांव, हाँ, हाँ। काकरो घर म अमचूर, ओ दुनिया भर के खट्टा चीज ला खाए हंव वो। त 2-3 महीना होय रथे देहे में। हाँ। वो मन खट्टा खाए के मन लगथे। मन लगथे यार। अब तेहा तो ऑपरेशन हो गया, सब खट्टा खा के। ये अभी के इसने वो दिन के खट्टा खाए हे ना, हाँ। अंग म लगथे। हाँ, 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 हाँ। तो कइसे बर बच्चा ला मोरे कहिके दाऊ जी बोलत हे, तेला पूछ। ए गऊ। हाँ कोटवार। का हिसाब से ते लइका ला मोरे कहत हस? कोटवार। ओए। असलियत बात ला नहीं बताहूँ, ते भी नहीं जानबे। हाँ। ये बेटा। हाँ। आज तोर घर के दुआरिया म हमन दूनों झन खड़े हन, तोला शोभा देथे। जे देश म रहिथे, ते देश के मान सम्मान ला बचाए बर आदमी ह दुनिया म काम करे ला जाथे। हाँ। अउ पर के घर धन दौलत म अइसे नियत नी गड़ियावय। आज तैं चीज वाला होगे, तैं पइसा के लोभ म पर के बहू बेटी म गंदी नजर रखथस। तोला शरम नी लगे ते? तोर देह म लाज शरम नी हे का? सही बात हे वो, सही बात हे कोटवार। आज मैं हा ये लइका के लोभ अउ लालच में, काबर कि ना, कि मैं हा आज तक मोला अइसे शौक होगे कि मैं हा अब शादी करहूँ, तब शादी करहूँ, लेकिन मैं धंधा पानी की वजह से अभी तक शादी नहीं कर पाए। तो ये लइका ऊपर अतेक मया मोला होगे, जो ये लइका देख के मोला छोड़ा नहीं भात हे। तो ये लइका ल मैं रखना चाहत कोटवार। तो लइका ल ते कइसे रखबे? का हिसाब से रखबे? का हिसाब से रखूं? ये लइका ऊपर ना अतेक खर्चा करे हंव मैं। ए बेटा, पइसा खर्चे से लइका ह नी हो जावय। आज तैं कहीं के 10 लाख रुपया खर्चा कर देबे, त पर के दुनिया लइका ह तोर हो जाही। तोर पइसा ला धीरे धीरे वो गरीबा छूटही, अउ ओकर लइका ला हमन ला दे दे। ते भी सही कहत हस कोटवालिन। कोटवार कका। हाँ। आज मोर आँखी खुल गे। खुल गे। खुल गे। का कथे जानथस? का कथे कका? धन ले बड़े का हरे? मन हरे। मन। हाँ। धन हरे कि मन हरे? कैसे बाबू? हव गा। कैसे कथे गा ओला? धन बड़े कि मन बड़े? हाँ। धन ल मन खरीद सकथे कि मन ल धन खरीद सकथे? हाँ, हाँ, हाँ। देख गा, हाँ। जब तोर मन लगही ना, हाँ। तो काम करबे तो धन आ जाही। आ जाही। लेकिन ते लाखों ते धन ल कुढ़ा दे, हाँ। वो मन ल धन कभी खरीद नहीं सके। नहीं सके। त मोर बाई के मन ल हाँ। ए दाऊ जी खरीदना चाहत रहिस, हाँ। ए धन दौलत में, लेकिन नहीं सकिस। लेकिन मोर बाई सती सावित्री हे। हाँ। सती के नाम से ओकर मन कभी डोलिस नहीं, नहीं डोलिस। ना ओकर मन ला दाऊ जी खरीद पाइस नहीं। हाँ। एकरे सेती मन ह बहुत बड़े होथे। हाँ, हाँ। हमन ला गर्व हे कोटवार, हमर गांव घर घर म ऐसे बेटी ला जे माँ बाप मन जन्म करके एकर से हमर नारी जात म अभिमान हे ओहा। हाँ, हाँ, हाँ। ए दाऊ। हाँ कोटवार। चल भाई, माफी मांग। सही बात हे। चश्मा ला छोड़ और ये सगा समाज के सामने हाथ नमस्कार करके माफी मांग। सही बात हे काकी, सही बात हे कका कोटवार। अब ये गांव के जम्मो बइठे मोर दाई दीदी भैया, मोर पिता समान बुजुर्ग सियान मन, मैं अपन चीज बस के घमंड में, अतका मोर पास चीज हे, बस हे, ये सब चीज के घमंड करेंव। आज वो पैसा कौड़ी चीज बस मोर कुछ काम नहीं आइस। ये नारी ल मैं हा पैसा के लालच, चीज के लालच दिखाएंव, लेकिन ये ऐसे सती नारी हरे जो कि मोला एक भाव भी नहीं दिस। ऐसे नारी से मैं हा तहे दिल से सम्मान करत हों। ऐसे नारी हर घर और घर घर में होना चाहिए। तो मोर से गलती होइसे त अपन बच्चा समझ के हो सकथे माफी देहू। जाने माने चुनाव के समय हे तो भूपेश बघेल आए हे वोट मांगे। एक घुटना टेक के माफी ऐसे सोच। सोच। हाँ कोटवार, सही बात हे। ये गांव के जम्मो दीदी भैया मन ला मैं दंड शरण प्रणाम करत हों। मैं हर ये नारी ला नारी नहीं समझेंव, कहीं गलत नजर डालेंव, ते नारी नारी नहीं होय, वाकई में ये शक्ति स्वरूपा हरे। तो मोर से बहुत बड़े गलती होइसे, अगर हो सकथे तो मोला अपन बच्चा समझ के माफ दे दू, काबर कि मैं बहुत बड़े गलती करे हों। पर भी यहाँ बैठे जम्मो दाई दीदी भैया मन, माता मन, माता मन के बहुत बड़ हार्दिक दिल होथे। मैं तहे दिल से माफी चाहत हों कि मोला माफ कर दू। चल उठ। पूछे मन ला माफी करही कि नहीं तेला। चल उठ, उठ, उठ। ये बो, पहली पूछे मन ला, मेला माफ करही कि नहीं तेला। माफ करत हो नहीं वो? हाँ, हाँ, करत हे, करत हे। जे माफी कर देथे ना, हाँ। ते सबसे दुनिया में बड़ा इंसान होथे। एक काम हे। दाऊ जी। हाँ भैया। ते तो हार चुके हस। हाँ, मैं हार चुके। मन ल धन से नहीं खरीद पाए। नहीं खरीद पाए। लेकिन एक बात बताऊं। हाँ भैया। मंदिर मंदिर इंसान काबर घूमथे? मन ल पूरा करे बर। पूरा करे बर। लेकिन भक्ति जब करबे तभी तोर मन पूरा होही। हाँ भैया। अरे, मंदिर में कोन रथे? देवी माँ, देवी माँ माता रानी रथे। हाँ, माता रानी। लेकिन हर घर में देवी माँ, हर घर में माता रानी हे। अपन के पत्नी के के ठन रूप होथे जानथस? हर टाइम में हर ओकर जन्म लेथे अउ हर अवतार लेथे। पत्नी हर अपन के पत्नी भी हे, अपन के महतारी भी हे अउ अपन के सब कुछ हे दाऊ जी। अगर सही ढंग से अपन के पत्नी ला ओकर सही उपयोग से अगर कर पात हस, सही उपयोग में चल पात हस, तो घर के नारी मन देवी हे। तो ऐसे टाइप के मोर रवीना जो हे, ये नारी नहीं, ये स्वयं देवी स्वरूप हे। ए, दाऊ। हाँ भैया। सुन। हाँ भैया। ते वो लइका ला मतलब रखना चाहत रहे। हाँ भैया, मैं लइका ला रखना चाहत हूँ भैया। लेकिन तोर तो डौकी नहीं हे, लइका नहीं हे, परिवार नहीं हे, दाई नहीं हे, बापूजी नहीं हे, कुछ नहीं हे। कोई नहीं भैया। गाँव में घर नहीं हे, खार में खेत नहीं हे कर। हाँ, इतना संपत्ति हे, काकर काम आही? काकर काम आही भैया? ते मर जाबे तो कोई मतलब नहीं हे। हाँ, सही तो एक काम कर। हाँ भैया। आज के बाद हाँ। एला बन गे तोर बहिनी। हाँ। ए बन गे तोर बहिनी दमाद। हाँ भैया। अउ ए बन गे तोर भांचा। हाँ। अउ ए बन गे कृष्णा। हाँ। ते बन गे कंस। तोला खूंद खूंद के माटी दिही, तो तरंत होबे। सही बात कहत हो भैया। अउ ये मन ला घर में संग में रख, तोर जमीन जायदाद ला खाही। अउ ये बाबू। हाँ चाचा। अब तोरो तो खेत खार नहीं हे बाबू। नहीं हे। तो तुमन सबो झन एक ठा परिवार बन के रहव। अब दाऊ जी बोलही, हाँ। तो हम तो रहे बर तैयार हन। भैया। नोनी, ओ उड्डू ला, एला पवा दे एला। भैया, मोर यही आशा रहिस हे, ये लइका ऊपर अतेक मया, अतेक प्रेम म जड़ गे, ताकि ये लइका ल मैं भूल नहीं सकत रहेंव। एकर सेती बोलत रहेंव कि मोर लइका हे, मोर बच्चा हे करके। ठीक हे, तो अभी भी ये तोर बच्चा के समान हे दाऊ जी। हाँ भैया। तोर भांचा हे, तो समझ जा, तोला माटी दिही अउ ते तर जाबे। हाँ भैया, सही बात हे। रेंगे नहीं सकबे, अउ कहीं कहीं लागही तो पानी लेग दिही। ठीक बात हे कोटवार। बोला धर, पाँव पर दो। बोल शेरावाली मैया की जय हो।